सोमवार एक दिन का कहिथे जस्ट डूबिस हवय, अउ जस्ट एक हफ्ता बाद सावन सोमवार एक दिन फिर से खुलिस हवय। कतका हमर सुख के बात हे संगवारी हो, देखा। अउ जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं ह एकदम बाल उल कटवा के एकदम फिट हूँ। अउ हमर गांव के नदिया ल देखाए बर जात हूँ, जबरदस्त बाढ़ आ गे हे एकदम से ज्यादा। बिकट देखइया आवत हे, अब बहुत झन देखइया भी गे हे। ये दे पास, ये दे गाइस, सब मन ह आ गेन अउ पटेल ह बैठे हे। पटेल, दू शब्द बोल सकथस कि बाढ़ कैसे आइसे? बाढ़ ऐसे मइसे, हाँ, पानी बंद होइसे त बाढ़ आइसे, हाँ, अउ पानी गिरिस त बाढ़ कम हो गे। यार, उल्टा बोलत हस। तो पानी गिरिस त बाढ़ कम हो गे, बतावत हे यहाँ के लोगन मन हा, ना गा? हाँ। तो संगवारी, बहुत ज्यादा बाढ़ आए हवय अउ सेमरिया पार, भाटापारा पार, मतलब जाए नहीं सकतन। देखत हव, एक ठा झुग्गी झोपड़ी एदे बुड़ गे हे, होटल रहिस हे हा। अउ सब झन ह बिनती करत हे कि ये बाढ़ ह बहुत जल्दी कम हो जाए, कम हो जाए कहिके, काबर कि बहुत झन के रोजी रोटी ह रुक गे हे, भाटापारा कमाए बर जाथे तेन ह। का करे बर आए हव? आई, बता ना वो। काला देखे बर आए? आई? तो संगवारी हो, ये मन हा गांव के मन हमर मतलब देखे बर आए हे नदिया ला। का करे बर आए हव? ए केवटिन, ए केवटिन। देखे बर। ये सीधा से कार ला घुसात हे, मतलब। ये लगथे सीधा पार करही। ते सीधा पार करबे का जी? पार करा का भैया? हाँ, चल त जल्दी कर, मैं देखत हँव। तो भैया मन ह पार करबो कहाथे सीधा। ये देखा, यहाँ धार से सीधा पार करबो कहाथे। तो संगवारी हो, बहुत ज्यादा देखे बर आथे अउ बहुत दूर दूर से आए हे भाई मन ह देखे बर खास नदिया ला। ज्यादा दूर के नो हे, नारायणपुर के हरो ना? हाँ, नारायणपुर के हरे भाई। हाँ, हाँ। क्या ब्रो? संगवारी हो, बहुत झन खाली मुंह धोए बर आथे। नदिया के पानी में आनंद ले लेथन कहिके। कुदवा कहाथे भाई। भैया, ये मला जोश देवत हे भाई। तो चल भैया, तैयार हो जा। वो पाला दिखाते हैं, लेकिन तो दिखबे नहीं करा। ये देखा, चाटी माटी के दिखत हे बहुत ज्यादा। वो पार भी बहुत ज्यादा आदमी आए हे पूरा भाटापारा एरिया के। ये देखा संगवारी हो, जस्ट आज एक दिन डूबे रहिस हवय, आज खुल भी गे। एक हफ्ता हो गे फिक्स हे एला डूबे, अउ आज खुल गे। भाई साहब, मैं नदिया में आ गए हूँ। भाई साहब, हमर गाँव के नदिया में आए हूँ, एकदम भरपूर आदमी हवय। ये देखो, गाड़ी मन ह जावत हे पानी के ऊपरे ऊपर, पानी थोका ला भी नहीं डरावत हे यार ये मन तो। ये देखा संगवारी हो, छोटे छोटे लइका मन ला ला पुलिया मन म खेलावत हेवय, जबकि अगल बगल म पानी हे, बाढ़ आहे, पुलिया के ऊपर पानी हेवय। समझदारी होना चाहिए। मान ले जाए लइका मन खेलत खेलत म चल दिस त। ये आदमी मन ह बहुत दुष्ट हे, पानी चलत तभो पुलिया नहाकत हेवय। संगवारी हो, पूरा नजारा दिखात हव तुमन ला गोल भांवर घूम के, एकदम रगबग ले दिखत पानी पानी चारों मुड़ा। मोला ये बात के खुशी हे संगवारी हो, जस्ट सावन सोमवार एक दिन डूबे रहिसे अउ जस्ट सावन सोमवार एक दिन खुल गे। ये बात के खुशी मोर बहुत ज्यादा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमारे सावन सोमवार एक दिन का कहिथे जस्ट डूबिस हवय अउ जस्ट एक हफ्ता बाद सावन सोमवार एक दिन फिर से खुलिस हवय। कतका हमर सुख के बात हे संगवारी हो, देखा। अउ बहुत दूरिहा दूरिहा के मन देखे आए हमर गांव सेमरिया घाट नदिया ला, बहुत दूरिहा भाटापारा। तो संगवारी हो, आप मन कहाँ के हो? भाटापारा के। देख, मैं कहितेच रहे, भाटापारा के मन तक के देखे ला आए जी, हमर गांव के नदिया सोच। कतेक बढ़िया बात हे, है ना भैया? अउ जस्ट फर्स्ट पानी में हमर गांव के नदिया, मतलब डूबिस हे, शिवनाथ नदिया, पुलिया डूबिस हे, गाँव ना। हाँ, ये जमी क्या रहा? तो कैसे लगी? अच्छा लगी। अच्छा लगी का संगवारी हो? अउ ये अच्छा बात ये हरे कि सावन सोमवारी के दिन डूबे के अउ जस्ट एक हफ्ता बाद सावन सोमवारी के फिर से खुली। हाँ। अच्छा, बलौदा का झूठ बोल रही है, नीचे देवरी के का, देवरी खड़ा है, यहाँ बलौदा बाजार है। तो संगवारी हो, बहुत अच्छा बात है कि देखे लागे से। तुमन खुद देखा संगवारी हो, शंकर भगवान बना के एदे ठंडा करे बर आए, काबर कि आज सावन सोमवारी। सावन मा शिव जी ला मनाबो, सावन मा शिव जी ला मनाबो।